मेरा नाम मुकेश है, मैं मेवा कॉलोनी में रहता हूँ। मेवा कॉलोनी में रहता हूँ। ये कूंदी कूंदी गयो तो कूंदी में आयो पे सलाम कोटाड़ा रोड ते पोयां एक गाड़ी थी we go. अॻियां हूँ गयो पे पोयां हारून आणिया थे तो गाड़ी में का थोड़ेगी, गाड़ी में का थोड़ेगी। पछे ए गाड़ी में उतरे, मना कुटिया थे, कुटिया थे, धक बक आणिया थे। पछे कहंदे मना मारण जी धमकी पण ॾिना थे। कहंदे वात कंहिंसां न कजांइ, जे कजी कई पोइ आउं तुंहिंजे घर खे मारी छॾींदोसांइ। पोइ चयईं तुंहिंजे घर खे मारी छॾींदोसांइ। पोइ मूंखे चयईं, पहिरियों चयईं चाॿी ॾे। पोइ मूं चाॿी कोन ॾिनी। कंहिं वे गाॾी में, मूं गाॾी में कोन वेठो। पोइ माना कंहिं त मारियां ते माना पछे छॾे ॾिना। केतिरा ॾींहं अॻु जी ॻाल्हि आहे इहा? हिनखे 20-15 ॾींहं थिया आहिनि। त पोइ तो कंहिंसां ॻाल्हि कोन कई? न, ॻाल्हि मूं डपु में कंहिंसां कोन कई। हिन सां गॾु ॿियो केरु हुयो या? न न, केरु ई कोन हो, ड्राइवर ई पाण हो। तुंहिंजो हाणे छा मुतालबो? मूंसां इंसाफ़ कयो, हिन खां कार्रवाई करो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awaminewshd.com।